कति गजब का है। अरे मेरे ससुराला, खाण की चीजें खा लिया करे। तो बाबू लाग रहा डांगरा की ढाळ, क्यां का लखण सै कोन्या? तो बाबू मीठा है वो। मीठा सै तो बेहुदा फूल सै ये। देख, थोड़ा बच रहा, खा के देख एक बार। खा के मैं इसा मेरे ससुरे का माँ! माँ का बच्चा आया चाल के, भूखा मरै सै मेरा सुसरा, रोटी कोनी खा लिया करे। के आ रहा है? के आ रहा? दिखता कोनी इन फुल्लां के मंड्या खाण। फिर तन्ने नू बेरा इसकी, क्यों मारा करे बात गला इसके? हैं? तन्ने नू नहीं दिखता इसकी दिमागी हालत किसी है? ये जो पड़ा मिल जा वो ही खा लेगा। पड़्या तो गाळां में गोबर भी सै, उन्हें खाण लाग जा, फिर भी मन्ने रोकी है इसने। समझाण तै तो कही इसकी मेर और ले खड़ी हो सै। फिर तू मेर ना लेता, मैं तो माँ सूं, मैं तो मेर लेऊं कम से कम, और इसने पिटता देखे जाऊं। अरे माँ, गोबर तो तेरा है, खा के देखोड़ा है मेरा, वो कोनी खाया जा मेरे को। देख ली, अरे मेरे ससुरे, मारे मन्ने इसके। चल रोटी खवाऊंगी, चल भीतर चल तू। मर ले भीतर ने। ऐसी रही ना नुआ भी दे, छेड़न लाग जा कुत्ते की ढाळ। इतना राजी होगी थी, मेरे नंदलाल होया सै, बजा ले थाली। यो नंदलाल सै। सुणे के? हाँ। ये कबाड़ में दे दूं के? तू बावली तो ना है, कबाड़ में देने की चीज सै या? या मेरी माँ की निशानी सै, या कित नी जागी, इस घर में रहगी या। तो श्याणा, इसी अशुभ चीज ने घर में ना राख्या करे, के काम आ रही है या? अशुभ क्यों होती? मेरी माँ तंग पा री थी जब इसने कितना सहारा दिया था। मन्ने कुर्सी में मेरी माँ बैठी दिख्या करे, और तने सारा तड़ंगा कबाड़ डगा दिया घर तै। या कूण में पड़ी रहे, तने भार्या हो रही है के? तो फिर एक काम करे, इसने शीशे में जड़वा दे। इसने तो जड़वा दियो, नू बताओ, वा निशा उड़ै क्यों भेजी है? के बात होगी? बात क्या होगी? के मतलब बना था? मामे इसके उड़ै, हैं? तो बेटा बड्डी बाहण तो है, बाहण के जा। बाहण के कौन जाया करे? मन्ने तेरे ते कही थी, मखा छोरा छो में आवैगा, पर मानी कोन्या। रहण दे बाबू, रोटी ना चुपड़ाई तू। छोरा छो में आवा, तै कित था? तो भाई दो चार दिन हांड होगी, फिर के बात? क्यों? करोल बाग में जा री, हांड होगी। तो इसमें बेटा के गलत सै? माँ फालतू ना बोल, के गलत सै? ऊपर ते एक एक कहण लाग रहे मेरे बार बार में, दिखता कोनी था मन्ने, कोई जाया करे बटेऊ के? बाकी बात ठीक कहण लाग रहा है छोरा, म्हारी जवान छोरी हो रही सै, अर फिर उड़ै कोई अच्छी बात थोड़ी सै, नाटू था मैं तेरे ती, मखा छोरा छो में देख। सारा ज्ञान दे देगा, असली लगा ली और खुद ने भेजी पाओगी। बेटा, मैं क्यों भेजूंगा? मेरी बात सुन, कम से कम दिमाग तो लगांदा। उस घर में वो एक तो वो उसका बड़ला भाई, के वो सै, के मौसा सै, छोरी छापरी हो ना कोई बराबर की, तो भेज भी दिया करे। तो रजनी रही रे। माँ रजनी काम करेगी, क्या करेगी, उसके गेल हांडे जाएगी। ठीक है भाई, मैं ले आऊँ छोरी ने जाके फिर, इतने इतने दिनां ती नहीं पड़ी रहा करती है सवासण छोरी दूसरे के घर बारणे। फेर ओली बात करे, बेटी के जाता अच्छा लागेगा के? अक्षय ले आओगा जाके। तो मैं खाण पीण की टाल मार दूंगा, उड़ै उन्हें के मैं दे आऊंगा, मान तान कर आऊंगा, इस बहाने बड़ा बडेरा हूँ मैं, फेट आऊंगा उन। बस, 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 रहने दे बाबू, मन्ने तेरा ही बेरा है कि के दिमाग लगा रहा है, और जाके मौसा के पैक मारेगा, फिर आके आड़ै नू कहेगा, भाई बस कोन्या वो माने, छोड़्या छोरी ने, तन्ने अपनी पार्टी करनी है। और तन्ने कोई मतलब कोनी, तन्ने इब कह दूं किमे काम, कोनी जा तू, किमे और दारू पीनी है ना, बराबर में बैठा। अरे इसी कोई भी बात ना है बेटा, अक्षय, तू तो वो कह रहा है। और मैं तो पाछली बारी अभी बतेरा नाट्या था, वो ना मानते, इब के मैं कती ना मानू, बिना ही पी आऊंगा। तो तन्ने किते ना जाना, ठीक सै? मैं अपना आप चला जाऊंगा और मैं ले आऊंगा। ठीक सै। ठीक है। तो और ना तो मैं उन्हें बटेऊ ने कह दूंगा, वो छोड़ जाएगा। बेटा, इब तू न्यू कर, जाए जो इन दो चार दिन रहने दे, फिर आ जाएगी, आगे घालण की टाल कर देंगे। तो मेरी बात सुन ले, आगे टाल कर देंगे, सोच भी ना लिए। ठीक सै, आगे कोनी वो बड्डी हो रही है, तो देख्या कर। ठीक सै भाई, छो बालक तो सै कोनी। छो मना बेटा, इब तू रोटी राटी खा ले जा, समझा दी बतेरी। रोटी खा ले, मैं घर में बड़ते दिमाग खराब हो गया। कोई बात कोनी, कह दी, इब आगे ना घालूं, इब घाल दी तो के इब फांसी तोड़ेगा? फांसी तो मानो तोड़ोगे, मानो ही कोनी किसी की। अरे, इसके चक्कर में क्यों पड़ रहे हो? अरे, तन्ने बता के कबाड़ में बेच के के रुपये ले लेगी तू, हैं? तो आड़ै घर में खड़ी भी तो भुंडी लागे है। हाँ, कोई बात कोनी, भुंडी क्यों लागे है? ठीक सै, मन माने तू बतेरे काम करे, एक दिन हांती धोंती आना रे, पटके पड़ गई, टांग टूटी, कुल्ली टूट गई, इसे बैठाऊंगा तन्ने। डायलॉग का रहने दे, मेरे याद आई, वो बोल रहा था तन्ने सुरेश। अच्छा सुरेश, ठीक सै, जा कहूँ, लखा मत जाइए, मेरी माँ की कुर्सी है, बता दिए। सदा एक कॉमेडी करता रहा, बाबू का भी दिमाग पर अजीब सा हो रहा है। सारी हाण ये दुआ मांगे है, अक मेरा किमे हाथ पां टूट जा और मैं इस कुर्सी पे बैठ जा। चल माँ, आप बाबू के बराबर हो जा। तो के करूं? के था यो? किम्मे भी कोनी। किम्मे भी कोनी? और? मन्ने देख लिए, गिफ्ट से है। किसके खातर है ये? ये मेरी फ्रेंड के लिए है। अच्छा। हाँ। फिर तेरी फ्रेंड खातर है तो फिर के बात होगी? के होया? इसा के ल्याई है, बता तो दे। इसमें तो फोन है। हाँ। और इसमें लक्की बॉय। Lucky boy? हाँ, मतलब अगर हम किसी को गिफ्ट करें ना तो उसके लिए लक्की होवे। अच्छा। उसके फ्यूचर के लिए, उसकी पढ़ाई के लिए। ठीक सै, फिर कौन सी फ्रेंड का जन्मदिन सै, कद चालना सै हमने? हाँ। ठीक सै, चाल पड़ांगे तो। किसका के रोला हो रहा है? Happy birthday. अच्छा, thank you. आपने के लागे है कि मन्ने याद नहीं है? ना, याद सै। अरे इस बात ने तो मैं भी समझ गया था। कि यो, फिर यो फोन कौन सा मंगवाया है? जोन सा आपने पसंद है। अच्छा। फिर इतने पीसे? आपकी जेब में ते काढ़ काढ़ के इकट्ठे कर रखे थे। रजनी, फोन मेरे पास है ना, तन्ने क्यों खर्चा करया है? अरे फोन तेरे पे भी है। आपका फोन कितने दिन हो गए खराब हो रहा था। तो फिर खराब हो रहा था, के बात होगी, ठीक करवा लूंगा मैं। ना, मन्ने अच्छा कोन लागदा। मेरे ते तो आपने इतना बढ़िया फोन लेके दे रखा है और आप वो टूटा फूटा लेके हांडो हो। टूटा फूटा कोनी, वाए बात सै, जब टाइम घड़ी आओगी तो नया भी लियांदा मैं, तू खामखा ए। मतलब आपने पसंद है या नहीं है? तो पसंद तो है यार, तन्ने यो खर्चा करया है। अरे कै का आया होगा फोन यो? 70 का। आईफोन? मैं तेरा है ना मुंह तोड़ दूंगा, ठीक है? मैं खुश भी हूँ और ये चीज वो करण लाग रहा हूँ, तो मैं न्यू सोचण लाग रहा हूँ, अब खर्चा भी हुआ खामखा ई का। किम्मे खर्चा ना होया, तुम टेंशन ना लिया करो। यही तो बात आ जाए ना, जिसके ऊपर घर की जिम्मेदारी पड़ जाए ना, वो इंसान कदी अपने बारे में सोच ही नहीं सकता, वो काम थारा हो रहा है। तो तन्ने न्यू बेरा ना, 70,000 रुपया में क्या काम काढ़ रहा बा? ए भगवान। हैं? इब या निशा भी आ रही हो रे। तो क्या हो गया? मेरी बेबे इतनी चालाक कोनी कि उसने दाऊं बढ़िया तरीके ते खाणे ने चाहिए, बढ़िया तरीके ते पहनने चाहिए। चटनी के लिए रोटी दोगे ना, आराम ते बैठ के कूण में खा लेगी वा। तो इस बात का तो मन्ने भी बेरा है। तो फिर? और एक चीज और है, तेरे ते ज्यादा समझदार सै वा। अरे मैं उस तरह कोनी कहंदा कि तू ये दीदे का लाग नहीं मेरे का। फिर ठीक सै, फिर न्यू बता, आज आपां सारे घर के चालांगे, कड़ै खाणा खा के आवां? ब्याणी चाल आज। हाँ, ब्याणी चाल। माँ बापू ते तो तन्ने कहनी पड़ेगी। मैं तो फिर कोनी कहूँ, मैं तो उरे ही बना दूंगी जो बनवाना है, पकोड़े बनवाने पकोड़े, मटर पनीर की सब्जी बनवानी वो बना दूंगी, और किम्मे बनाना है तो उसकी फरमाइश कर दो। और वैसे भी तमने मेरी बेबे तो प्यारी लाग गई है, वा बना देगी, अच्छा बनावे खाना। मैं तेरे है ना मार दूंगा, ठीक सै, इसी किम्मे बात कोनी। तो फिर बताओ। मैं कर लूंगा, फिर माँ तो कर लेगी बात, बाबू तो कर लेगी। खुद करियो। हाँ, डरपोक। जी तो ऐसा करे है। बता, इतना महंगा। कुर, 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 कुर। देख, इतने कुत्ते कट्ठे हो जाया करते। हर आज कह एक बार कुर कुर कर लिया, एक बार नहीं आ लिया। हर दर जाओ, आप खा लेंगे। आड़े को नहीं रोटी है। ओ, कुत्ता की है या? पागल हो रहा है? छोड़ इन्हें। मन्ने भूख लग रही है, मैं खाऊंगा। सुन, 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 मेरी बात सुन। ये ना खानी। खाऊंगा। सुन तो ले। खाऊंगा कोनी। मैं बात ना करूँ तो जा खा ले। क्यों? अगर मेरे ते बात करनी है तो ये रोटी धर दे आड़े, ये कुत्ते के नाम की है, तेरे नाम की कोनी। तेरे खातर तो मैंने और बना रखा है खाना। और बना रखा है? खाऊंगा तू? तो देख, बिस्कुट बरगी थी करड़ी करड़ी रोटी, एक नंबर की। चा में डबो डबो न्यू हवा। इस ते भी करारी करारी रोटी बना रखी मैंने घर में। सच्ची? और के? फिर तो कोनी खांदा। कर दी। ठीक है। अच्छा, मन्ने नू बता। तने नहाए कै दिन हो गए? मन्ने खाज चल रहा ना, उतने दिन होए हैं। फिर तू यार के करे था? किसने कही है तू आका? और वो कौन के पांडा मार, उसको चिचड़ तोड़ तोड़ न्यू मारने लग रहा था। चिचड़ नू ना मरया करे, पागल। पहले तो एक कप लिया जा, फिर उसमें पानी घाल्या जा। हैं, कप में तो चा घाल के पिया करे। बावली चिचड़ा का कप अलग होया करे। वो अच्छे पहले दुकान में जाऊं, उसने न्यू कहूं चिचड़ा का कप दे, फिर लाके चिचड़ा ने तोड़ूं, फिर उन्हें मारूं। नहीं। और तो के पूछे, नहीं तो घणे दिन कोनी। गिलड़ी मावस गई ना, वो दिन गरम पानी के लिए नहाया था। अच्छा। हाँ। बा, वो तो मैं पूछूं थी, मैं सर्दी ना लाग जाए, बा, नहीं। देख, खुशबू आवे काख में तो। आवे है, घणी है। आवे है ना? परफ्यूम मार रखा होगा ना? ना, पसीना की आवे है। अच्छा। महकार एक नंबर की। हाँ। फिर तू गली में क्यों हांडे है? घर के ढूंढे थे तने। उड़े वो कोन के गेलड़ी गाल में उड़े खुडी है और उड़े कुत्ती ब्या री है, उसके बच्चे के लिए खेलूं था। अच्छा। हाँ, उसका आगे बेरा कौन कौन था, वो गुड़ की आवटी ही धर गया, वो पी थी मैंने उड़े। आय हाय। एक नंबर की थी मीठी, न्यू कह रहा, गुड़ खाना चाहिए। गुड़ खाना चाहिए, पर ये डांगर डुंगरा के खाणे ना, उनने का हजम होवे है। ए, डांगर कोनी, देख कुत्ते। बाकी ना, हाँ। मैंने तो आम का जूस बना रखा था। धर, वापिस धर, धर नीचे। एक टुकड़ा। मानू के नीचे धर। आधा। मेरे ते ना बोलिए तो। ठीक है, ठीक है, जूस पीऊंगा तो मैं, चल। एक बात तो है। राहुल वाली साली बहुत ध्यान रखे बावली का। फिर तू के कहना चाहवे? ध्यान तो रखे सै, मन्ने भी, मेरा भी काम घट जा सै, या सै ना, बस नू चिंता ही खत्म हो जाए। निशा कर लेगी, निशा कर लेगी। तेरे इन देख के किमे समझ में कोनी आंदी। के समझूं, डर भी तो लागे सै उतना ही, हैं? डर के लागे था, मेरे तो ध्यान में आ रही सै। राहुल ते कर ले ना बात, इनके घर क्यां ते कर ले तो बात ही, बावलिए का ब्याह कर देंगे। मैं करूं राहुल ते? कर ले, राहुल ते के है, के फिर अगले मान जा। देख लूंगी करके। ये रोटी खाता तो बीमार कोनी होवे? कित जा रहे थे? वो कुत्ता बीमार हो गया फिर। उनके खातर तो बनाई थी, उसमें दवाई घाल रखी थी मैंने। के बात होगी? तो बस है। किमे ना मौसी, उड़े डांगर आले में बड़ रहा था यो, नू कह चिच्चड़ तोड़ू था और दर्द खराब हो जाएगा यो। हाँ। बाबू, गेम खेलो आज इसमें सांप सीढ़ी वाला। सुन रविंद्र, हाँ। देख मैं बताऊं। हाँ। इब है ना इसमें चार्ज कोनी, बैटरी कोनी। फिर जब चार्ज हो जाएगा ना, जब मैं तने खेलना सिखा दूंगी। बाबू तो ना भुंडा है, मैं उड़े बैठूंगा, तू फिर करो। बाबू भुंडा कोनी, पागल। चला दे इसने पे। इबे चला देगा, तू है ना आराम ते बैठ कर जब लोटे ना, हाँ, आराम करे, जब देखिए, ठीक है। और निशा भी दिखा देगी तने फोन में, खेल लिए तू फिर, हैं? अच्छी है बहुत निशा, है ना? अच्छी है? तने लग गए? देख, इसमें कोई भी अगर बटन दबा दिया ना बिना बात का, तो रुपये कट जाएंगे, ठीक है? इब जब आड़े मैसेज आऊंगा ना, वो नू टक देसी बोलेगा। देख, इसका दिमाग, इसकी सारी समझ है सर अपनी। इसमें तो कोनी। रुपये कोनी में तो रह। इसमें कोनी, वो इसमें है। तने है ना सिर्फ गेम के अलावा कुछ नहीं चलाना, किसी मैसेज पे भी उंगली नहीं कर देगा बस। और गेम में कार आ जावा, चलाऊं करेंगे। कार तो चला लिए, बहुत संभाल के। ठीक। ठीक है, और फोन आ जाओगा किसी का, बता दिए। तू सारी हाण इसकी राखी रखे, देखभाल करे, जा तन किमे टूक पानी का अपना भी ख्याल कर ले, ना तेरा बाबू नू कह हमारी छोरी भेजी, इतनी माड़ी करके भेज दिया। मौसा, खा के गई थी रोटी, और वा एक रोटी बच रही थी सांझ आली, वा कुत्ता तक एक अच्छा। थी। यो खाण लाग गया उड़े बैठ के ने, आ छुटवा, देख। गंदी बात वो है। 28। बेटा, गूठा मुंह में देगा ना, गाल के बाल चिढ़ान लाग जाएंगे। मतलब, ये तो पागल है। सच्ची? और के? तेरे मारे भी होंगे फिर भी। ये पस कोनी, गूठा मुंह में दे तो। पक्की बात? पक्की बात। प्रॉमिस कर। प्रॉमिस। न्यू। ठीक है। जा, इसने भीतर ले जा तू। आजा। गेम खेलेगा ना? हाँ। हैं? मैं आजा, मैं सिखाऊंगी तू कब खेला कर। आजा। यो देखियो, सांप, सांप लड़ेगा। देखा जी, देखा हूँ, जो मान जा, तो या इसने दाव संगवा लेगी। है कि जो नहीं? तू देखे वो तो मैं भी देखण लाग रही हूँ। इसका ध्यान बहुत रखेगी, है ना? इब आपां कह दिन के, हाँ, चल आपां सां, इतना रख लिया ध्यान ना, पाछे कौन रखेगा इसका ध्यान? इसने देख के, निशा ने देख के तो चिंता सारी खत्म हो जा है, ना तो इतनी चिंता बैठे म्हारे मरे पाछे, इसका के होगा? कौन संभालेगा, कौन इन्हें टूक देगा? पर निशान देख लूं ना तो। जिद्दे कहूँ सूं, रजनी तै बात कर ले, राहुल तै कर ले, अगला धोरै बेरा करके पूछ ले, जै के बेरा बैठे जा सूं, इसे कर भी देंगे। तन्ने क्यूकर लागे वे इसे हैं, हैं? सारे माँ बाप अपनी छोरी के बारे में सोचे हैं, ये म्हारे छोरी होती तो सोचो। तो आप नहीं सोचो है, इसे पागल का ब्याह दो है। सोचे तो हाँ। अरे तू देखती कोन्या के जित्ते आई है, जित्ते इसका कदे डांगरां में, कदे इसमें ध्यान या इतना रखे इनका, इसने शौक सै। जिद कहूँ सूं। कुछ कोई चीज इसी हो जो हमने दिखा, वो सारी साची ना होती। हैं? होंदी तो कोन्या, फिर भी ट्राई मारण में क्या आंट लागे है? कुछ ना होता, ले कोशिश करके देख ले। हाँ। और? के तो मान गए, के नाट गए। वैसे ले। देख, दाऊ बैठ कर बढ़िया तरिया बात करके आइए, ठीक सै? और तावले जाकर तावले आ जाइयो। ठीक सै माँ, तावले जाकर ना, या रजनी तो उरे सै, रजनी ना लेके जाना मैं। नहीं? है, या तो उरे। चलो। चल ना। जल्दी ले जाके इसने और छोड़ के आ जाइए बात करके। ठीक सै। और उसने वो रविंद्र रोगा, निशा चली जाएगी तो। तो कोई बात ना, जाना ही है। समझा लूंगी। एक ना एक दिन तो जाना ही है। मैं कौन सा सदा उम्र अड़े बैठी रहूंगी? हाँ, फिर के बेरा जाके उल्टी भी आ जाए, हैं? इसे कर्म हो जाए, हैं? के बेरा लागे रे टाइम का? सारी जिंदगी उरे ही रहना पड़ता तने। अम्बे, चल। चला मौसी, चलो जीजा। ले दे। दाऊ बात कराइए, अच्छा। ठीक सै, कर आऊंगा मैं। ध्यान तै जाइए, ठीक है? ठीक है। और फोन कर दिए जाके। बात ना बड्डे स्याणे आली करनी सै। ठीक है, जड़े तन्ने नू लागे अक भाई ना नू करके फिर भी समझाए दिए सारी बात बढ़िया तरीके। क्या हो गया, घर ने ठीक ठाक तो है? हाँ, सब ठीक है। जा। तावले तावले चक्कर मारती रहा कर, म्हारा जी नहीं लागे, और खासकर रविंदर का। ठीक है ना? मौसी, हाँ। मैं तो न्यू ही चाहूँ हूँ माँ, ये सही सलामत पहुंच जा। क्यों तन्ने बेरा ही है, या कितनी अड़बाद कर दी जा है, और ये भी परेशान हो जाएंगे इस गेले। मेरे ते तो फालतूपणी बाहर तू जाणे है, पर इतनी भी बावली ना लागती, समझदार बहुत सै। घरां देखती नहीं आड़े, कितना ध्यान रखे है रविंदर का, और म्हारा भी कितना ख्याल रखे है। और तेरा तो हर काम हाथ बटाया करती। और जब या इस घर में थी ना, मन्ने तो रविंद्र की कत्ती रत्ती भर भी चिंता ना थी। अपने आप पे संभाला करती, अपने आप पे रोटी घाल के देती, अपने आप पे खवा दिया करती। कितना ध्यान रखे थी इसका। या बचपन तै नू ही है माँ। गाल में कोई आ भी जाता ना छोटा बच्चा, उस तै बिना रोटी खुआए मजाल है या भेज दे। वो तो दिखे ही है, और क्या करें, पूत के पालने में दिख जाया करें। मन्ने तो दिख रहे हैं इसके, हैं? ठीक सै माँ, जा, आ जाओ अंदर। उड़े गितवाड़ में तो जाया हूँ एक बे, वो गोबर के ढेर लाग्या पड़्या सै। अरे या पेटी बिखरी पड़ी है, इसने तो संगवा दो, इस तै कपड़े दिए थे। चल, पहले यो करवाना पड़ेगा। तो जी, या ए बात सै। अक देख लियो, रविंद्र के गेली कर देंगे फिर। तो फिर एकदम बेटा, ये इतना जल्दी थोड़ी ना ये सोच विचार होया करे। आपने पता ही है, हम देखेंगे। नू है, मेरे माँ बाबू भी कहते अक या उसकी ठीक मतलब देखभाल करे थी, तो कति ये सही नू लागे कि ले भी या ही ठीक रह सके इसके लिए। ना तो हमने तो कदे सोची ही ना थी। वो बात तो बेटा आपकी ठीक सै, लेकिन एकदम तो देखो, हमने थोड़ा तो टाइम चाहिए ना। ऊपर ते फिर हमने भाई बालकां ते बूझनी पड़ेगी, निशा के कहे है। और फिर इबे तो निशा की उम्र भी हम तो नहीं देखो, माना एक चीज और बताऊंगा मैं थारती, निशा ने देखे ना, लागे कोनी कोन हट जे। क्यों, जो मैं थारते ये बात बताई है, इतनी देखभाल करना रविंद्र की, मतलब। वा बात तो ठीक सै, पर रविंद्र की उम्र भी तो देखो ना। म्हारी छोरी में रविंद्र की उम्र में कितना बिच्चा सै भागवान, बताओ ना। वो तो सही, पर ले नू है, दोनों बाहण एक घर में होंगी, तो इससे बढ़िया बात और क्या होगी? एक चीज और भी तो, म्हारा घर में क्या ही कमी नहीं, मतलब रजनी तै पूछ लियो कदे भी, उसका घर तै बाहर कदे क्या एक चीज खातर पाटे क्या हो? लेकिन ये फैसले हैं, ये थोड़ा बेटा सोच समझ के, ये देखो, बुरा ना मानियो, मन्ने कहती आणा भी थोड़ा हा लग है अजीब सा, लेकिन थोड़ा हा दिमाग ते भी तो रविंद्र माड़ा हा नू है, जाणो तो सो सारी बातां ने, तो इसे में भागवान क्यूकर हाँ भर दूं मैं? तो कोई ना, इब के तगाजा है, बोल बता हाँ ना, कोई दिक्कत कोनी है, मतलब हमने तो जिक्रा छेड़या है, अगर आपका मन राजी हो तो आप देख लियो। हाँ, अक्षय पे भी पूछनी पड़ेगी। बेटा, इन चीजां म्हारी एकल्या की तो चालै कोनी। ना माँ, कोई दिक्कत ए कोनी, पूछ लियो थाम भी। चलो, वो बाद की बात सै, होती रहेंगी। पहले आप न्यू बताओ, काम धंधा किसा चल रहा है? ठीक चल रहा है? काम कुम तो ठीक चल रहा है बाबू, कोई दिक्कत ए कोनी। हाँ। अच्छी बात है। और आपकी माँ की भी पिछले महीने तबीयत सी ठीक कोन्या थी, बुखार सुखार हो गया था 15-20 दिन। ये तो नॉर्मल सी है, ये वाए बस बुढ़ापा में आया पाछे। ये आराम है ना? हाँ, ये तो सही है कती, कोई दिक्कत ए कोनी। अरे बीमारी तो बेटा इस उम्र में चलती ही रहे। हाँ। के करे, जब ना करे जब मुश्किल, खाट में बैठ जाए जब मुश्किल, बालकां का काम नहीं चल रहा। और वो बतावै थी बेटी, मेरी बात हुई थी, रजनी का फोन आया था, तो बेटा आप न्यू शेयर मार्केट में कम पैसा लावण की सोच रहे थे मेरे ख्याल से। हाँ? चालो, वा चाय बन गई, चलो जीजा नीचे। चलो। चालां। सीळी हो जाएगी फिर। हाँ, और के? वो तो न्यू है, मतलब कर लेंगे, देखांगे, मतलब न्यू मन सा बना है। इसा है, मैं बताऊंगा। ये होया करे शेयर मार्केट की बात सारी इसी बाबू, जी ने। हाँ बेटी। तम रहण दो, वा चाय सीळी हो जागी, थारी ना ये बात खत्म कोनी होवे। या ना बतलावण दे बेटा। हाँ, पहले चलो ठीक है, चाय पी ले। बाकी मैं, हाँ, चल, मैं बताऊंगा मेरे बेटे ने। चल, सारी बात। पकौड़े भी बना के ले आई मैं। हाँ, हाँ, तन्ने तो बना ही दिए होंगे। इसका जी कहने लग गया था, सारे लाड प्यार करे थे, और आई है जबकि उड़े के गुणगान लाग रही है। उरे भी न्यू ही कहते माँ बापू, अक जी कोनी लाग रहा निशा बिना। ऐसा घर बना गई वा तो उरे। राहुल भी जिक्र कर रहा था बेटी, तेरे बाबू आगे भी कहे था। किस बारे में? रविंदर के अर निशा के रिश्ते की कहे था। अच्छा। हाँ, म्हारे एक बार तो न्यू आई अक रविंदर का क्यूकर ब्याह हुआ, उनका उम्र का भी कितना फासला है। वो तो माँ देख, तम देख लो, जो थमने ठीक लागे वो कर लो, लेकिन हाँ, या बात है, इस घर में कमी किसी चीज की नहीं होने की। मेरे ते ही लगा ले माँ तू, एक चीज की भी कमी कोनी लगण देंदे, आगे आगे सारी चीज न्यू ला के राखे है। और मन्ने तो इस तरह राखे इस घर में, जणा इनकी बेटी हूँ मैं, तो निशा ने किस चीज की कमी लागेगी? बाकी जो तमने ठीक लागे वो देख लो थम। इस बात का तो बेटी हमने बेरा ही है, अक तू गई है उस दिन की एक भी शिकायत नहीं मिली हमने। पर यो देखांगे ले, इनके संजोग होंगे तो ब्याह भी द्यां, के बेरा। हाँ माँ, अर उम्र छोटी बड्डी ना देखी जांदी माँ, जिस घर में इज्जत सम्मान मिले ना, उसे घर में रिश्ता कराना चाहिए। ठीक है, निशा पे अर अक्षय पे एक बार पूछ लेंगे, ज्यूकर इन्हें ठीक लागेगा, न्यू बता देंगे। हाँ माँ, देख लियो। अर वो मन्ने न्यू कही थी, मैंने कहा उसते मैंने सूट दे राखे हैं अपने, निशा के हाथ भिजवा दियो, तमने भिजवाए भी कोनी। ए बेटी, उसने सिमे ना थे, न्यू बोली तुरपाई होने जा रहे हैं, फिर बता क्यूकर ल्याऊं। बस। तू गेड़ा मार दिए एक दिन, इतने सिम जाएंगे, फिर ले जिए। ए माँ, मन्ने टाइम कोनी आण का, तन्ने बेरा है, सारी घर की जिम्मेदारी तो मेरे ऊपर गेर राखी है। अर फिर दूसरी बात, इब जा आस पड़ोस में इतने ब्याह है, मैं तो न्यू सोच रही थी, ला पहर लूंगी, इब तन्ने भिजवाए कोनी, बता मैं के पहर के खड़ी होऊंगी। तो इब के मैं और पहर लिए। तो अक्षय के हाथ भिजवा दिए, देख इब भी न्यू कोनी लिकड़ै भाई, मैं अक्षय के हाथ भिजवा दूंगी। बेटी, अक्षय हाथ भिजवा दूंगी, इब सकरांत का सीधा लेके आओगा ना, हाँ। जब अक्षय हाथ भिजवा दूंगी तेरे। ठीक सै माँ, देख लिए, जो तन्ने ठीक लागे कर लिए। ठीक है। मैं एक दो ड्रेस अगर जो बन सके तो लेकर दे दिए भाभी। ठीक सै, ल्या दूंगी तेरी। ठीक है माँ। ठीक है बेटी। चाय पियो? ना, मैं पी ली थी, आप सो गए थे, पहला बना के पी ली। अच्छा, इब राहुल ने तो बता दी सारी बात का, अगले मान गए हैं। मान गए के? और? ले तो बढ़िया काम हो गया। इब हमने के दिक्कत सै, जब अगले ने कोन्या तो के में। इब अपना कढ़वा करने मुहूर्त सा, अर दे दे गेड़े महीने। हाँ, तो बामण ने बुला ले, सान दिखा कर करना है, करना। घणा बड्डा मत करिए ना, सारे कने वो बात करे, नजर किसे की भी लाग जाया करे। अक देख पागल कने के सुथरी बहू आ गई। तो टूम छल्ली तो बनवा ले। टूम छल्ली तो बनवानी पड़ेगी। हाँ, अर ना आ जाएगी, देखी जाएगी। पांच माणस ले जाए के नर ले आइयो। कौन देखा मैं टूम छल्ली सी? मेरी ले जाइए जितनी सै। रिश्तेदारां का भी डंडवाए बेचारे खामखा। है कि नहीं? और? ठीक है, चार पांच आदमी जा करके ले आवांगे अलग तनी। कह दियो तो कह देगा राहुल तो। राहुल तो पहला ही कहा था मेरे ते यही बात। अक माँ इतने बड्डा ना करां। माँ भाई राजी ते मेरी भी इस समय सै। तो ठीक सै हो रे, फेर अपने माला घलवा ल्यावांगे, के फेर है बिना। फिर तेरी भी तो सलाह लेनी जरूरी थी, मैं हाँ बकर दूं अगला थी। तू देख ली, तन्ने ले रखी थी मेरी सलाह। फिर पांच माणसां की तो ना ली थी ना। चल ठीक। छोटा ब्याह करांगे भाई, तेरे भी के अरमान हो, फिर वो बात, वो ठीक ठाक हो तो बढ़िया तरियां ना कर दे। भाई, वो तो ये ढाल का गाल दनी कर लिया, वो ठीक सै। खामखा रिश्तेदार डंडवाने हो सैं, कर्जा बड्डा, अगले के कितना खर्चा बैठ जाएगा। और किसे गुण शान कोन्या, खा खा के चले जाएंगे, तोंद सा पेट करके नै। और फिर न्यू कहें, सब्जी इसी बन रही थी, पूरियां में नमक ना था, हैं, रायता खाट्टा था, सबकी सुणो। और फिर ये भी देवता तो कह दिए न्यू के अपणा नहा धो ले, कदे फेर रजाई नै फंसाए हांडे जा। मन्नै बेरा सै, कह दूं नहा ले, वो बाथरूम में तै लिकड़ के नै सीधा फिर लैटरिन में बड़ जा सै, उड़ै हांडे जा सै, नवाणा पड़ै सै यो इब्बी भी। राहुल नै कहूंगी, नवा देगा और इसके लत्ते लात्ते बदलवा देगा। इसके लत्ते सिमवा दे, एक जोड़ी लिया होगा, एक दो जोड़ी। राहुल नै भेज दूंगी। इसका और इसका एक सा नाप होगा तो अपणा यो है, राहुल अपणे नेप के लिया होगा कि तू ना बाजार में ले ले हांडेगा वो। बहू के अच्छे लत्ते ले दिए, पांच सात सूट लिए, एक में दो चार साड़ी सूड़ी ले दिए। मैं रजनी जाके ले आवांगी। अर कदे उसके ल्यावै, रजनी तै भी कह दी, वा भी अपणे लिया होगी। रजनी तो अपणा गऊ कैसी सै, वही बात सै, वा तो अपणा एक ल्याओगी तो चार उसके समाओगी, समझे? रजनी तो न्यू और कह देगी, अक मेरे धोरै तो मास है, तू इस इसके ले ले, बस। तो अपणा तो फर्ज बणा है कि ल्याओगी, दिवा लिए। दिवा ल्याऊंगी, मैं के नाटू हूँ, अर मन्नै के भूंडी लागै सै वा, हैं? इब न्यू सै उसकी बाहण, दोनों एक तै भली दो। और? दोनों बाहण कट्ठी हो जाएंगी, रल मिल के सबके। बाहण तो देखी जा, अपणा आलसा दूर जागा। न्यू तो सही। ये भी आपां चिंता कोनी रहेगी, अगले छोरे नै कौन संभालेगा? हम तो न्यू सोचा जिम्मेदारी हो जाए तो अपणा भगवान कदे बुलावा दे दे और बेशक चले जावां, कोई दिक्कत कोनी है उसमें। ले पी लियो तो ले जाऊं कप नै। पूरे चो सड़ के ले तो ये वो गेटवा फूक लियो। तसले में घाल दूं? तसले में घाल दूं, देखी नहीं सी। न्यू कह दिन मेरी जीभ राल गेरण लाग रही सै मेरे। चाह चू पे के राल गेर, मैं तो पी ली। चाह पे के राल गेरूं थी मैं, फिर बणा के पी लूंगी, जी करेगा तै। तू सो जा, लांबे दे ले आड़ै। धन्यवाद जी। उठ ली तो बैरण बोरी सी जिद्दे आ धरी जा सके। ठीक है बेटी, कर लेंगे, हम भी कर लेंगे तैयारी। हाँ ना, तेरे बाबू नै मैं आप कह दूंगी। ठीक सै, तम अपणी कर ल्यो। हैं? हाँ। किसका आ रहा फोन? ठीक सै तो बेटी, ठीक। के बात करे, किस तै करा रहे? रजनी का फोन था, पर तेरा रिश्ता नहीं करवावा? मेरा रिश्ता? वा कित करवाण लागी माँ मेरा रिश्ता? ये अपणे जेठ कै ही करवावैगी। तीन भाई हैं के ये? फिर मैंने तो दो ही देखे हैं, एक तो जीजा अर एक रविंदर। ये दो ही भाई हैं, रविंदर कै करवावैगी। रविंदर के? क्या हो गया? माँ, तमने सोच भी क्यूकर ली अक मेरा रिश्ता रविंदर की गेला कर दोगे? इसमें सोचणा के हो था? तू भी तो पसंद करै है उसनै। अर हमने तो तेरी खुशी की ए सोची है। माँ, किसने कह दी थारे तै कि मैं उसने पसंद करूँ हूँ? तू उसकी कितनी देखभाल करया करती, कितना लाड प्यार करे थी, वे तो सारे गुण गावे हैं तेरे। अक तेरे तै फालतू तो उसने कोई संभाल ही नहीं सकती। माँ, अगर मैंने उसका ध्यान रख लिया तो इसका यो मतलब थोड़ी है कि मैं उसने पसंद करूं। और तू तो मेरी आदतां तै अच्छी ढाला वाकिफ है ना कि मन्ने अच्छा कोनी लागता कोई इंसान दुखी हो रहा है, कोई पशु, कोई जानवर। मैं उनने देख के भी ना मेरी रूह कांप जाए, तो मैं उनकी जब सेवा पाणी करण लाग रही हूँ, उनकी गेला मेरा इतना लगाव है, तो इसका मतलब तम उनकी गेला भी मेरा रिश्ता जोड़ दोगे के? माँ, माँ, या चीज मत ना कर। वो तो बस मैं कुछ दिन गई थी उड़े, मैंने देखभाल कर दी उसकी। इसका मतलब यो कोनी अक तम मेरा रिश्ता ही जोड़ दोगे उसकी गेला। अर तने बेरा है ना, उसका दिमाग किसा है, सदा उम्र ना माँ। पर बेटी, इब तो सारी बात पक्की हो ली, तो कम तै कम माँ मेरे तै एक बार पूछ तो लेती। हमने तो न्यू लागे था, अक तू भी पसंद करे है तो यो रिश्ता कर द्यां, अपनी बाहण धोरे तू भी राजी रहेगी। माँ, अगर वो ठीक ठाक होता तो मन्ने कोई दिक्कत ना थी थारे इस फैसले तै, पर एक बात सोचो ना माँ, उसमें बालकां आला दिमाग है। मैं उसके गेला क्यूकर रहूंगी, जिंदगी क्यूकर काटूंगी माँ अपनी? जीण की तो बहुत दूर की बात है। इब के करूं मैं? तेरे बाबू तै बात करके देखूंगी। माँ, तू चाहे जिस तै मर्जी बात कर ले, पर यो कदम मत ना ठावे। हाँ, मैं मानूं कि मेरे मन में रविंद्र खातर थोड़ा सा रहम है, मेरे तै वो दुखी कोनी देख्या जाता, पर इसका यो मतलब थोड़ी है कि मैं उसने पसंद करूं और उसके गेला ब्याह कर लूंगी। माँ, मेरी जिंदगी का सवाल है, बर्बाद ना करे। तू टेंशन ना ले, मैं तेरे बाबू तै बात करके देखूंगी। इब के करूं? सारी बात पक्की हो ली, वे तैयारी करण लाग रहे हैं। इसके बाबू तै कहूंगी, वो तो छो में होगा। भाई, तू म्हारे तै बड्डा हो के सारे फैसले तू लेगा? तो फैसला वाली कौन सी बात थी? हैं? जीवन तो अगली का है। तो फिर अगली का जीवन है, और तो मैं बाप सूं, गलत फैसला लूंगा के? तो बाप सै, न्यू थोड़ी किसे के धक्का देगा। के हो गया? क्यां तै जिदण लाग रही? अरे बेरा कोनी माँ, क्यां तै जिदण लाग रही है। फिर के बात होगी? मैं बताऊं सूं, निशा के रिश्ते बाबत बात चल रही है, और मैं न्यू कहूँ रविंद्र की गेल्या रिश्ता ले द्यां, एक घर में दोनों बाहण रह जाएंगी। अगला न्यू कहेगा ना, मन्ने मंजूर कोन्या, मन्ने पसंद कोन्या रिश्ता। ए माँ, थारी आँख फूट गी के, न्यू बताओ मन्ने। हैं? वो रविंद्र बावला है जमा कती, उसके ब्याही जाएगी के, हैं? वो बालक सै जमा। बावला कोन्या भाई, भोला है, और भोले में और बावले में बहुत घणा फर्क होया करे। या ए बताऊं सूं, भोला में और बावला में घणा फर्क होया, और वो बावला सै। निशा भी नाटै है इस रिश्ते तै। सच्ची नाटै है। अरे तू निशा ने के बेरा, तड़के ने जाके देख भाई, हर सुख सै उस घर में, किस चीज की कमी सै? अरे अगला जिसा भी है, सादा है भाई, अगला म्हारी छोरी की मुट्ठी में रहेगा। अरे तो आजकल के भतेरे तेज अर शातिर सैं, एक इस घर में बसा राख्या है, एक दूसरे घर में बसा राख्या है। भाई रहण दे, बढ़िया जगह सै, कहण लाग रहा हूँ, एक घर में दोनों बालक सुख तै रहण लाग जाएंगे। बाबू, धन दौलत सारी खाली सुकून ना दिया करे। और फिर बालक नाटै हैं तो एक बार इनकी भी सुण लो। नाटी कोन्या सै, अगली सिर्फ हाँ में करे है। मैं समझाऊंगा तो वा तो समझ जाएगी, इस बात की तो गारंटी दूं, पर थारे दिमाग में के बड़ रहा है माँ बेटा, मेरे बात समझ में नहीं आ रही। मेरे तो कुछ ना बड़ रहा, मैं तो आप राजी थी। इब निशा का मुंह देख्या, वा न्यू कह ना, मैं तो बस वो हमदर्दी थी उस गेल्या। उसने मैं समझा दूंगा निशा, हमदर्दी क्यों थी, हमदर्दी किसकी गेल्या होया करे? भाई ठीक सै, बालक सैं, किते न किते कोई ना कोई भाई दल मिल रहा है इनका भी, और मैं समझाऊंगा तो समझ जाएगी। घणे तेज रिश्ते नहीं तो मेरी बात सुनो बाबू, यो ब्याह ना करवा दिए। भाई, क्या खातिर? क्या खातिर है, के मतलब होता? देख ले, आधा घंटा हो लिया, जब तै यो मन्ने बैठा के ले आया ना मोटरसाइकिल के ऊपर, जब तै इसने ना मेरे कान खा लिए, मैं इसके हिसाब से चालूंगा के? मन्ने बता दी माँ, आज ब्याह वाली बात आगे बढ़ाई ना थमने, तो मैं इस घर में नहीं रुकूंगा, फिर मैं दूसरा कित्ते जाके रहूं। या के बात होई? साची बात है, मेरी भाण की जिंदगी खराब करने ला रहा था मैं। भाई, तेरी भाण पाछे है, पहले मेरी बेटी सै। आगी बात समझ में? अर उसके जीवन का फैसला लेने का मन्ने पूरा पूरा हक है। रही बात छोरी की, छोरी तै मैं बात कर लूंगा, उसने मैं समझा दूंगा, मेरी बात मानेगी वा। अर तन्ने जाना हो तन्ने बेशक चला जाइए भाई, जो होगा इस घर में फैसला मेरा चलेगा। देख ले बाबू। ठीक है श्याणा, तू छोरे ने भी घर तै काढण लाग रहा है। तो मन्ने इसते घर तै काढण की क्यों कही सै? तन्ने नहीं बेरा, आजकल बहुत गलत माहौल, बहुत गलत हवा चल रही सै। अच्छे रिश्ते कित्ते कोन्या मिलते सैं, और ऊपर तै सारी जानकारी, सारी रिश्तेदारी जानकार। अरे कुछ नहीं होता, एक जगह में, एक घर में, एक छात तले दोनों बाहण हंसी खुशी राजी राजी रह लेंगी। क्या खातर तम मेरे सिर के ऊपर इतनी मुसीबत बताण लाग रहे हो? कित कित जाके टोहता हांडूंगा मैं रिश्ते? तो इसा के जुल्म हो गया? नाट जाओ चौधरी ने, किते और देख लेंगे, के ब्याहण तो रह रही है। तेरे आगे चार रिश्ते देखे, चारवां के हाल तू जाणे है। खोजबीन करी, बेरा पट्या, एक का कित्ते चक्कर चाल रहा है, दूसरा नशे करण लाग रहा है, तीसरा जद्दी सै, चौथा बात नहीं मानता अपने घर क्यां की, रोज रोले राखै है। पता किसकै गाड दूं मैं अपनी छोरी नै? स्याणा, आंख्यां देखी माखी नहीं खाया करते। जब हमने उसका बेरा है, वो किसा है, तो टाल भी तो कर सकां हम। क्यों, किसा है वो? आदमी कोन्या, अपने घर नै कोन्या आणा जाणता, रोटी नहीं खांता, वो माणस पहचानने उसने कोन्या आंते के? कर्म तै ऊपर कुछ नहीं सै, बस मन्ने तेरे तै बता दी है, म्हारी छोरी का रिश्ता होगा तो रविंद्र गेल्यां होगा। ठीक सै, तू तो भगवान की भी ना मानै, तू तो जबान कर आवै है, फिर मर म्हारी हो जा है। तड़के नै देख लिए, तू आप न्यू कह देगी अक बहुत बढ़िया करया तन्ने। मैं जाणू सूं ना अच्छी तरियां सारी बातां नै। जा, फालतू नहीं बोलैगा कोई भी, इस बात के बारे में समझा दिए छोरे नै हिंदी में। तू जा, तू बाहर सो जी, मैं एकला सोऊंगा, मैं एकला सोया करूँ रोज। रोज सोया करता ना, इब ना सोणा, इब तो मैं भी आड़े सोऊंगी। ना ना, तू के बेरा लात मार दे रात नै, मैं तो बेड तै नीचे पड़ जाऊं। मैं एक कोणे पर सो जाऊंगी। अर लात मारण नै के हो रहा है? हम आड़ै कौन सा फुटबॉल थोड़ी खेलांगे, सोणा ए तो है आराम तै। इस कोणे पर तू सो जा, इस पर मैं सो जाऊंगी। ना ना, घर मामा का छोरा आया था रवि, उसने भी न्यू बोल्या था, मैं इस कोणे सो जाऊंगा, तू उस पर सो जाइए। फिर सरकदा सरकदा मेरे धोरै आ गया, लात मार के मेरे तै पटक दिया नीचे, सिर और फूट गया था मेरा। वो देख, इब भी निशान सै रहा, देख ले सही, सात टांके आए थे फिर। घणा ही फूट रहा है सिर तो। हाँ। अच्छा, मैं एक काम करूँ हूँ। जो तन्ने इतना डर लागे है और मेरे पे विश्वास कोनी ना, तो उस सोफे पे मैं सो जाऊंगी और इस बेड पे तू सो जा। देख, जुकाम हो रहा है। ए, छी, नू ना पूछा करते। तो सुना कोर के कोर पूंझ्या कर। देख, वो रुमाल ले रहा था ना, इस तै नाक साफ करया करे। भर गया है तो देते गूंगले भी आए थे देती। और मैं तो कई बार गूंगले चरचरे हो, खा लूं के? दिक्कत तो पड़े। तो लड्डू खुआ दी थे माँ ने हमें। फिर? चरचरा खाणा जी कर रहा था। हरी मिर्च ल्या के दे दूं? हरी मिर्च कोनी खाऊं मैं, हरी मिर्च तो घाल्योड़ी खाया करूं। हाँ, तो वे ल्या दूंगी, खा लिए। ठीक सै। देख, जब मैं इस घर में पहला आई थी ना, जब तो मैं बस, के नाम है, राहुल जीजा की साली बन के आई थी। अरे, मैं आई हूँ ना इस घर में दोबारे तै, इब मैं जाऊँ कोनी अड़े तै, इस घर में रहूंगी। ना, तू धोखेबाज सै, तू पहले भी कहो थी मैं जाऊँ कोनी, आड़े रहूंगी, तू चल गई थी। अब मैं तेरे कट्टा हूँ, मैं अब वा कोनी हूँ तेरी, हाँ, पहले बता दूँ हूँ। तो देख, जब तक मैं ये चूड़ी भी कोनी पहर रही थी ना, कोनी पहर रही थी ना। फिर चूड़ियां का के होता था इसमें? जब चूड़ी पहर लेवे ना, हाँ। और फिर छोरी जिस घर में रहन लाग जाए, उस घर की बहू बन जाया करे वा। अच्छा? फिर तो एक काम कर, दो चूड़ी मन्ने पहरा दे, मेरे बाबू खेत में भेज दिया करे, न्यू कह दूंगा मैं देख चूड़ी पहर रहा हूँ, फिर मैं घर में रह जाया करूंगा। चल पागल, मर्द आदमी कदे चूड़ी ना पहरा करे, ये तो लुगाइयां के हाथां में शोभा दिया करे। अर तू तो स्याणा है अर आदमी है। हाँ। अच्छा, मैं कंबल ले आऊं। ना, ये चुन्नी का ना, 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 ना। देख, मैं माँ तड़के, सुन, सुन, तड़के माँ छो में आओगी, न्यू कहोगी, इसके वो रीठ क्यूकर लाग रहा, फिर के कहूंगी, उसने सड़क साफ कर दिया। रीठ? यो नासा मता होगा, रीठ बोल्या करे इन्हें। अम्बे। और के बोल्या करे? छिणक के बोल्या करे, बुलाओ मेरे ताई। अच्छा। हाँ। कोई बात कोनी, मैं कंबल ठा ल्याऊं, फिर तू आराम तै दुबक के सो जिए। कोन सोऊं मैं बेड पे, मैं तो अपने सोफे पे सोऊंगी। ना, मैं कंबल कोनी ओढ़ूं, छोड़ और ओढ़ूंगा, के फिर रजाई ल्या। छोड़। रजाई। और रजाई। हाँ। एक ही होवे ये। अरे राहुल, ओ राहुल। हाँ बाबू। आइए उरे ना। के कहो? ओ भाई न्यू कहूँ था, रजनी तै कह दिए, निशा नै माड़ी सी समझा देगा। समझा देगी? हाँ। के हो गया? तन्ने बेरा है अपना बावलिए का जिसा सै यो। अच्छा, रविंद्र है। हाँ, कदे यो किमे कह दे, खामखाल पै दो। थम एक बात बताओ, या निशा उरे रह के तो गई है, निशा के बालक सै, जो इसने समझा, सारी बातां का बेरा बाबू इसने। भाई रह के जा रही है, मान ली, उसने बेरा है जिसा यो है। पहले और किमे बात थी, और किमे सै, समझे? ठीक सै, थम चिंता ना करो, मैं रजनी ने कह दूंगा, बाकी या भी समझा देगी। और किमे उसने, रविंद्र ने भी समझा दूंगा। मैं कहा, भाई, तेरा ब्याह हो गया, तू बालक ना से। बाबू, थमने एक बात का बेरा है। हाँ। ब्याह तै पहला भी अर इब भी जितनी यो निशा की मानै है ना, अपनी तो किसी की मानता भी कोनी। हाँ, या तो सही है। बाकी जिद्दे मैंने या चीज सोची थी, जिद्दे कही थी थारे तक, भाई हो जाए तो ठीक से, इसका भी गुजारा हो जाएगा आगे। ना, ठीक से, थम चिंता ना करो, या अपना आप समझा देगी, या इसकी भाणज है। इब आपां कहांगे, न्यू सोचे जणू दूसरे की, अब खुद का की मेर ले। न्यूए तो ब्याह करवाया था, दोनों भाण सामने रह लेंगी, इसका भी गुजारा हो जाएगा बेचारे का, पड़्या रहेगा यो भी। और के, या तो सही। अर बाबू, हमने न्यारा क्यां नै होणा है, अर दोनों भाण सागी से ये। तो न्यारे की जरूरत के से, इसका थमने बेरा है जिसा से, रोला रपटा जिद होया करे जी। दोनों भाई हाँ, दोनों भाई स्याणे हो, किमे वो कट जाएगी न्यूए जिंदगी। ना, कोई दिक्कत कोनी, इसने कति सही राखांगे। और म्हारे तो सही बोलता भी कोनी, और बड्डा था जिसमें। हाँ, तो उसमें भी बालक बुद्धि से, उसमें ही के बोले बेचारा वो। और मेरे गैल तो एड़ी लगाई जा, कदे की, कदे की में। वो भाई सारे गैल है, उसका दिमाग भगवान ने ऐसा दे दिया, क्या हद से। कोई बात नहीं। कह दिए, समझा दिए उन्हें ठीक से। मेरी माँ कित गई? बेरा नूरे किसे के जा री हो, कित ओड़े, मैं भी खेत कान्या जाऊंगा एक बार। ठीक से, मेरे माँ तो घर ना टिके कोनी, ये दो दो बहू इसी आई से। तो ये उसने के जरूरत रही काम करण की, उन्हें देखण लाग रही, बाहर की उम्र सांड लेगी। ठीक से, कह दूंगा मैं। ठीक। निशा, के करण लाग रही है? चाह चढ़ाऊं थी मैं तो। मैं भी चाय की कहूँ तने, चाय बना दे। हाँ, बस चढ़ाई है, पानी गरम हो गया। अच्छा, रविंद्र के कुछ कर रहा है? किमे ना, बारणे ने जा रहा है एक तो। तेरे आए पाछे तो मेरी सारी चिंता खत्म हो गई रविंद्र की। तू घरां भी आ गई, मेरी तो चिंता जब भी खत्म हो रही थी। तू आ गई ना उसकी जिंदगी में, बस मेरे तो वारे न्यारे हो गए। बस माँ, जो किस्मत में लिख राख्या हो, उसने कोई टाल थोड़ी सके है। अर फिर माँ बाबू ने भी थारे ते जुबान दे राखी थी, इतना फर्ज तो मेरा भी बने है। म्हारे तो नू डर लाग रहा था कि भाई कदे निशा माने, कदे नाट जा, किसे गेला मेरा ब्याह करावे है। हमने तेरे ते पूछी कोन्या एक बार भी, तू आया तो करती आड़े, पर नू ना पूछी अक निशा ते एक बार हम तो बैठ के बात कर लेवां। या के चाहवे, इसके मन में के है। इब तो माँ इन सारी बातां ने पीछे गेरो, अर बेटी होण का मन्ने भी तो फर्ज निभाणा है। याड़े ना तो और किते रिश्ता होवे, घरां तो सदा उम्र मैं भी ना बैठी रहूंगी, ब्याह तो करना ही था। और तो है ही बेटी। पल्ला जब मैं याड़े इसे घर का पकड़ रही हूँ, और कड़े चली जाऊंगी। न्यू तो है निशा, भगवान ने संजोग बनाए थे, थारा दोनों का बना रख्या था। इब जो कोई बात ऊपर आले ने लिख दिया, वो तो वे दिन तो हमने काटने पड़ेंगे। और तू आड़े भी बेटी बन कर रही, ठीक है ना? अर मैं भी तने बेटी मानूंगी, ठीक? मैं भी अपनी माँ मानू हूँ। मौसी मासी तो हो बस होली पुरानी। पहला तो तू कहा करती ना, मौसी, मौसी, है? और क्या? एक तक ईब के, माँ। एक तो माँ ए कहूँ हूँ। और दोनों जने है ना मिलकर ना अपना इस घर ने संभाल लो, ठीक है ना? ये म्हारा ना बेरा, ऊपर तै कड़े। बस ऊपर किमे कोनी, जो कुछ है वो इस धरती पे ही है। आड़े तो सही, फिर वही बात ना, उम्र भी तो होती जान लाग रही है। तो फिर क्या हो गया माँ? बस ये जिम्मेदारी खत्म होगी, इसकी चिंता थी हमने। अच्छा। ठीक है, इब थारे घर में दो दो बहू आगी, इब थम अपना आराम तै खाट पे बैठो और हुक्म चलाओ, काम हम अपने आप कर लेंगे। तन्ने लागे है मेरे तै बैठा रह जाएगा, हैं? कदे कोई सी, कदे कोई उरेन परेन तै नुआ बुलाए हुए आए जा हैं। तो माँ हांडे जाऊं डग डग करती मैं तो। फेर इब रस्सी लेके बांध दूं के? हैं? नहीं, हम किसे के जाऊं तो कोई म्हारा होगा। या तो सही। ठीक है ना, ले बना ले चाह तो। हाँ, मैं चीनी पत्ती गेरती हूँ उसमें, सारा पानी उबल गया। दाऊ उबाल दिया, अदरक और गेर दिए। ठीक से। ठीक से। बाबू भी आ रहा है के? ना, वो ना आई बे। अच्छा। ले भाई, इस लुगाई के ठाठ हो रहे हैं। भाण तो के आगी। हेलो, उठ ली बे? क्यों दुखी करण लाग रहे हो? अच्छा, ये भी दुखी हो रही है? निशा तो के आई इस घर में, कती घोड़े बेच के सो सै ना, अर फिर बड्डी होगी। क्यों छोटी ही परेशान करया करे उसने? अच्छा, इसी वा बालक कोनी, सारे घर की जिम्मेदारी अच्छे तरीके से संभाल ली उसने आते सार। अपना खातर तो बालक ए सै वा। वा बात तो ठीक है, मेरी तबीयत खराब हो रही है रात की, जाए तो पड़ फिर गई। गोली ल्याके दे तो थी, इतनी आराम ही कोन लाग के? तो ले तो ली गोली। एक बात और भी तो सै, छोटी भाण होगी इस घर में, और दो दो भाण एक घर में हो जाए तो फिर नू लगा ले राज उन्हीं का हो जाए सै, है ना? ना, फिर नू बोलो कि बड़ी भाण ड्रामे करण लाग जा कि उसकी तबीयत। ड्रामे तो ले मैं क्या ना बोलूं था, बाकी नू ड्रामे तो कम भी कोनी, ये बात है। इधर देखियो जरा, बताऊं भी आज तक करे मन्ने ये लक्षण? फिर लक्षण ना करे, ये करण लाग रही रे। तो मेरा दिक्कत हो रही है, उसमें मेरी गलती है के? ठीक सै, कोई बात कोनी, इब वा ए बात सै, इस बेड ना पकड़ के बैठ जाएगी तो फिर थोड़ी ठीक होगी। हो जाएंगी मैं ठीक। तम नू बताओ, काम के था तमने? काम तो के था, मैं तो बस न्यू कहूँ था कि वो बाबू कह रहा मेरे ते अक निशा ने समझा दियो थम दोनों जने, अक इसका रविंद्र का ध्यान रखे। समझाने की जरूरत है उसे, हैं? ब्याह तै पहले वा इतना ध्यान रखा करती तो इब कोन रखेगी? और मन्ने तो उसकी एक बात और सुनी थी, वा किसी डॉक्टर तै बात करण लाग रही थी। डॉक्टर? हाँ, नू तो बेरा कोनी, देख, लेडीज थी, कुकर के सिस्टम था। मन्ने तो निशा की बात ही सुनी थी। नू बोली अक थोड़ा, हाँ, जिस तरह दिमाग दुमाग के सा है, तो नू बोली अक इलाज हो। अच्छा, बताओ थी वा मुझे, वो रविंद्र के बारे में बात करे थी। नू कहती कि इसने दिखा लाऊंगी, अगर जो नू कहा 50% चांस भी डॉक्टर ने नू कह दिए ना कि यो ठीक होवेगा, तो नू कहा आगे कोशिश मैं अपना आप कर लूंगी। नू तो मेरी बेबे समझदार सै। देख ले, हमने भी कोनी सोचा इतना कदे भी उसके बारे में, बाकी चीज अर या कदे भी जब भी आई है, उसके बारे में सोची है। नू कह दिया करे, जब इंसान प्यार करे ना, तो क्या काला और क्या भूरा। या तो सही है। तो वही बात है, निशा ने उसे सच्चे दिल से अपना पति मान लिया, तो उसकी कदर करण लाग रही है। इब तमने मुझे नहीं अपनी पत्नी माननी, तो बात अलग है। इनका ब्याह हो गया, ब्याह तै पहले इसकी कितनी वो करया करते, देखभाल है ना। जदे तो कहूँ मेरी भाण पै तै सीख लो कुछ, मेरी देखभाल कर ले और तबीयत खराब हो रही, पैर दबाने, सिर दबाना। तो कोई बात कोनी, वो डॉक्टर अपने घर नहीं आ रहा है, वो वाई देख लेगी, तेरी देखभाल कर लेगी। ठीक सै, ये मैं उससे मतलब चली जाऊं? फालतू की बात करो। कोई बात कोनी, ठीक सै, थारा दोनों भाणा है, किसना बाटे। बकवास करवा लो कितनी। तो सही कहूँ तो मैं। चल ठीक सै फिर ही। हाँ महावीर भाई, अरे वो कई दिन पड़े हैं मेरे यार, चाल पड़ांगे। ना तू मेरे धोरै आ जाइए, आड़े तो इकट्ठे चाल पड़ांगे। 15 का ब्याह है। किसका फोन है? महावीर का है। हाँ ठीक सै भाई, कोई बात ना, तू जुकर भी प्रोग्राम बने तेरा, तू मेरे धोरै फोन कर दिए, ठीक सै ना? हाँ, राम राम। मन्ने तो छोरी की चिंता लागी रहे, मैं सोची उससे का आ रहा है निशा का। छोरी की चिंता, छोरी के तो फोन कोने आते ना, और फोन अपने बाप के धोरै वा बेटी करया करे जिसने कोई तकलीफ हो। नू तो ले सही, इब तो वा सही राजी है। और नू भी कह थी, अक रविंद्र ने वा उड़ै हिसार ले जाएगी, कोई डॉक्टर है बढ़िया, किसी ने बताया होगा, तो नू कह थी उड़ै दिखा के ले आऊंगी मैं। बता, देख ले, इब वो बटेऊ की सब तै घणी चिंता कौन करे, तू अपने आप बता। निशा ही करे है। है ना? और तू नू कह थी अक वा नाटै है ब्याह करने, और मैं के कहूँ था, मखा ब्याह का बंधन का मतलब यो है, अक पति ने पत्नी तै और पत्नी ने पति तै प्यार करना ही पड़े है। ये मतलब यो है ब्याह का। रविंद्र में पहले तो घणा ही फर्क पड़ रहा है। बता देख, और ना तू कितनी सुथरी रही और मैं कति गंजा रहा, फिर भी तन्ने मैं कितना अच्छा लागू। यो ब्याह के बंधन का मतलब प्यार यो है। घुमा फिरा के अपनी बातां पर ल्याणी। मैं बालकां की बात कर रही हूँ, उसकी रविंद्र की माँ गेल भी बतलाई थी। अच्छा। वे पूरा कुणबा सही राजी है। और उसने बताई थी, अक रविंद्र में बहुत फर्क पड़ रहा है, ठीक होता आवे है। हाँ, तो फिर इब तू बता, मैंने तेरे एक दिन या बात कही थी ना, अक भागवान एक दिन तू खुद मेरे फैसले के ऊपर नाज करके न्यू कहेगी, अक तू कति सही कहा करता और मैं ही गलत थी। आज वो ही दिन सै, याद कर वा बात। मेरे सारी बात याद है, पर के करूं, माँ हूं ना, थोड़ी डर जाऊं हूँ, कदे बालक गेल कुछ गलत ना हो जा। मैं जाणू सूं तने, मेरे ते फालतू तने इन बालकां की चिंता से। जा ते बीच में तो फंस ते तू जा है, तने मेरे फैसले भी मारने हो है, तने बालकां कानी भी देखना हो है, फिर तने इनके जीवन, इनके भविष्य की, सब कहे की चिंता। मैं जाणू सूं, मेरे ते फालतू तो तू दुखी होई रहे इनके लिए, है ना? मैं तो न्यू सोचू हूँ, एक बार रविंदर ठीक हो जाए ना, फिर अक्षय भी घरां आ जाएगा, उसकी भी मरोड़ लिकड़ जाएगी फिर। कोई बात ना, अक्षय भी ठीक से, अक्षय भी समझ जाएगा। यो भी भाई से, अपनी बाहण की खातर कोई भी भाई इसा नहीं होता जो न्यू सोचे कि इसने कुएं में धका द्यां, यो न्यू सोचा था, लेकिन इब जो करता हूँ समझ गई, वो भी समझ जाएगा। एक बार बात करके देख लो अक्षय ते। कर लूंगा, तू कहे तो बात भी कर लूंगा। हो के मारे तो बाहर जाएगा, माँ बाप की ना मानेगा तो किसकी मानेगा? अच्छा न्यू बता, देख, आज तेरा मूड भी ठीक से, छोरी खातर तने इतनी बात कह दी है कि म्हारी छोरी राजी राजी रहे, तो न्यू बता दे, आज तने बाहर किमे खुआ के ल्याऊं, बाहर ते किमे घरां लेके आऊं? बाहर तो मैं जाऊं कोना, और बाहर तो खात्या नू भी शर्म आवे है, घरां ही ले आइए। के लेके आऊं बता? किमे ले आइए। किमे ले आइए, तेरी ये बात से, ये बात तो है जो मन्ने अच्छी लागे है, ना तो खर्चा करण दे, ना बाहर जाके दे। तो एक बात बता, तू इतनी सादी याद रहेगी? बस सादी थी जब तो तेरा बसा दिया। मैं तन्ने कहूंगा, मैं तेरा सातों जन्म है ना, मन्ने तो तू भी ले जा, तेरी गेल है मेरा ब्याह। अरे तू डुआ से जा, रोना जाएगा। आपने तो ये मजाक करने सारी हाण। चल मैं भी आऊँ, मन्ने तेरे ते काम से किमे। हाँ जी भाई। अरे सुना के? बैठ जा। कित गई? मैं लाऊं आगे। ले, इब तो पहले तो घणा आराम से। के कह्यो डॉक्टर ने? हो जाएगा ठीक दाऊ। फिर दोबारा लेके जाना पड़ेगा कि आड़े ठीक हो जाएगा? तो दोबारा चेक करवाने तो जाना ही पड़ेगा, जिद्दे तो बेरा पाटा है कितना ठीक से। हाँ, फिर ठीक से ले जाइयो। महीने दो महीने का कितना टाइम दिया है, वो तो बता दो। माँ, 10 एक दिन पीछे दोबारे ते लेके जाने हैं, MRI होवेगी इनके दिमाग की एक बार और। आ गया बाबू। हाँ भाई, आ गए। फिर बाहर भीतर का भी किमे आण जाण का परहेज परहेज दिया है किमे? क्या है कि परहेज कोनी, तो जितने इससे खुराक खुआओगे ना, उतना बढ़िया है। फिर तो ठीक से। के गूंद के लाडू लुड्डू घाल दूं? हाँ, घाल दिए किमे खाओ। तो माँ, ये पे दवाई ले है, इतना तो किम्मे कोनी, तो जूस जास पीना पड़ेगा। ये तो ना। ले आया करो तम, माँ तै के बताण लाग रहे हो? आज इब आए हैं, ले आया करो थम। ये तो दूध तो बताई है, दवाई है, वे दूध की गेल्यां लेणी है। तो या कितनी की बड़ी बात है? ये बुआ भी आ गई। अब ठीक हो जाएगा। वो बनावे ना जुराब। वो तो वो बात से ना कि संजोग से। हाँ, वो कहा करे ना, इसके कर्मा तो दूसरे के सुधर गई, या तो निशा आ गई। अरे देख ना, पहले तो हमने इतना तो ज्ञान भी ना था, अक इतने बड़े हॉस्पिटल में हमने दिखाना है, अपनी आई तो हमने भी करी, पर निशा वही बात से इतनी समझदार लिकड़ी। अरे वो आज ठीक होण पर ना माँ, लुगाई ए घर ने बना ले, अर लुगाई ए ढा दे। वो तो सही बेटा। तो माँ, इब थारे बड्डे स्याणा की कहावत सै, घर की गाड़ी भी तो दो पहिया ते चालेगी, अकेली मैं के कर लूंगी जब इनका ही साथ ना होवेगा तो। ठीक है बेटा, आपस में घर जिद्दे चलेगा जी, सारे मिलजुल के काम करें, उसमें मिलजुल के रहवां। बस ये भी तावले ठीक हो जाएगा और फिर अपना कोई काम धंधा पकड़वा देंगे, हैं? हाँ, इब्बे बना दो माँ बिजनेसमैन। अच्छा, थम बैठो तो मैं चाय बना ल्यूं। मैं बनाऊँ हूँ चाय, तू कोई बात कोनी। कुछ खाण का बना लियो इसती। हाँ, दे दिए। चल। ठीक है भाई, कितनी ज्यादा काम हो गया, सारा कुछ जाके। तू आराम करेगा, की करेगा इबे? हैं? आराम करेगा? ले चलो भीतर। हैं? आड़े। ठीक से आड़े कर ले। ये तो तेरी मन है। और ना तो पहला यो खाऊंगा, कदे फूलां का चपट जाता, कदे क्या एक है, बाहर वे कुत्त्यां रोटी गेरा करते, कदे वो अक ये खाऊंगा। इसने तो क्या है, बेरा ही कोना था। इब कम ते कम इतना तो बेरा लग गया होगा इसने, के खाना है, के पीना है, है ना? ये तो गोबर ना खाइए तू। ठीक है, कदे गोबर ना। क्या ती तू उल्टी बात करे है, हैं? सेम मारूंगी तो मोल देख ले। फिर? ठीक। चल, लेट जा इब तू आड़े। इसकी गोली दवाई बे कोडाणे देणी सै? गोली बस सांझ नै देणी सै, तो किमे कोना उसमें सामने लागी थी सारे, तो बीच में थोड़ा बहुत खुआ पिया दिए, फिर देंगे दवाई। ठीक सै तो। बड़े सर लेट जा। ले, सीधा हो लोट जा। अभी तो लोट, अभी तो लोट जा। आड़े कंबल ले दूंगी इसती। ठीक सै, ले दे। निशा, रोटी कोनी खाणी के आज तन्नै? रोण क्यां तै लाग रही है? रोटी तो खाऊंगी जीजी, अरे तो एक रोटी फालतू खाई जाओगी। के बात होगी? बात तो किमे कोनी, बस न्यूए सोचूं थी, मन्नै कदे या चीज अपने दिमाग में भी ना लेके आई मैं कि यो ठीक भी हो जाएगा। मैं तो न्यू सोचा करती, माँ बाबू ने बेरा ना के सोचा है जब यो रिश्ता जोड़ा, पर मैंने तो अपनी ओड़ तै कोशिश करी अर भगवान ने उसका असर भी दिखा दिया। ए बावली बेबे, पहले तो तू चुप हो। उम्मीद तो हमें भी कोनी थी कि यो कदी ठीक होवेगा, अच्छी तरीके तै कमावेगा, खावेगा, अपने परिवार नै चलावेगा। ये हमारी उम्मीद तन्नै बढ़ाई है आके, अपने दिमाग तै, अपनी होशियारी तै तन्नै वो ठीक करने की कोशिश करी अर भगवान ने तेरी सुनी है। बस मेरे तै तो रजनी जितना हो पाया ना, वो करया है। बाकी तो तेरे पे जितना हो पाया नी, तन्नै बहुत कुछ कर दिया। इस घर का बेटा ठीक कर दिया तन्नै, जो उसके माँ बाप नै भी उम्मीद कोनी थी कि वो कदे ठीक भी होगा। मैं तो अरे, तेरे रोने के दिन थोड़ी है बावली, तो मुस्कुरा, हंस। इस घर में इस तरीके तै खेल जिस तरह पहले खेला करती आगे, जद तो हम तन्नै इस घर में लेके आए थे। किसी ने सही कही है, समय से पहले और किस्मत तै ज्यादा किसी नै कुछ ना मिलता। जो चीज जिस टाइम पे निर्धारित करी जा रही है ना, वे उसे टाइम पे होएंगी। और खुशी तो मन्नै इस बात की है कि अपने मन में या आस जाग गई कि ये ठीक हो सके है। ठीक तो होएगा ही यो। अर देख, सब तै छोटी है परिवार में, लेकिन दिमाग सब तै ज्यादा ले रही है। मैं तो न्यू ही कहूँ मेरे बेबे, सारी जिंदगी तू न्यू ही रह। यो परिवार कदे भी अलग कोनी होया, ना इस परिवार में कदे भी कोई भी लड़ाई हुई। बस मैं न्यू चाहूँ कि तू भी इस घर में न्यू ही रह। जिस तरीके तै तन्नै वो समझाया, उसे अपना बनाया, सारे परिवार को न्यू ही अपना बना के रख। और तेरे तै उम्मीद है मन्नै यार, तू इस उम्मीद नै टूटण कोनी देगी। सही है, एक दोनों भाण न्यू रहा करेंगे, ज्यूकर हम अपने सासरे में कोनी, पीहर में ही है।